जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर संतोषी में। संगवारी हो, आज आप मन ला बहुत ही अच्छा वीडियो जेन हे दिखाने वाला हूँ, और वीडियो में लास्ट तक बने रहिहो संगवारी हो। अच्छा लगे तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ला झन भुलाहू। चलो संगवारी हो, आज आप मन ला लेके चलत हूँ पंचायत में। पंचायत के काम में जेन हवय, का का होइस हवय, वो लास्ट स्टेज ला जेन हे आप मन ला दिखात हूँ। वृक्षारोपण यहाँ पर हो चुके हे। फर्स्ट जेन पंचायत हे, आप मन ला लेके चलत हूँ। और यहाँ पर जेन हवय ना, होवत हवय, जोन ये बोर्ड बने हे, बोर्ड जेन हवय, सूचना होथे नागरिक पटल, है ना, जेकर द्वारा जेन हे गांव के नागरिक मन ह जेन हे पूरा यहाँ के स्वीकृति, कुल कितना दिन जेन हवय काम चले हे, कितना राशि आए हे, ये सब के जानकारी जेन हवय यहाँ से सूचना पटल से ले सकथे। तो यहाँ पर जेन हे पोताई होइस हवय, थोड़ा गीला रहिस हे, तो ये भैया मन ह जेन हे ये दीवाल म जेन हे विज्ञापन लिखत हे। अब मोला बोलिस, "दीदी, आप ला जेन हे मैं ह देखे हव" करके। और ये मन जेन हे हमर गांव के आसपास के ही पेंटर हरे, बहुत अच्छा पेंटिंग करथे मन ह। तो बोर्ड म जेन हे इही मन ह जेन हे लिखाई के काम करही। तो बोलिस कि आप ला जेन हे यूट्यूब से मैं देखे हव करके। फिर बोलत हे कि मोरो विज्ञापन जो मैं लिखत हव, ओला आप मन ह यूट्यूब म डालिहव, ऐसे करके। तो ठीक है भाई, मैं ह वीडियो बना देत हव, ऐसे करके बनाए हव। काबर कि मोर उद्देश्य संगवारी हो, ये अपन निजी जिंदगी के लिए ही मैं बनात हव। काबर कि ऐसे होथे कि अगर एला हमन देखबो न अपन जिंदगी म त लगही कि यहाँ पर मैं कुछ काम करवाए हव, ऐसे करके। तो यहाँ के काम जेन हे हो चुके हे। फिर आए हन मैं ह दूसरा पंचायत। दूसरा पंचायत में भी तार अउ खंभा जेन हे लग चुके हे, आप मन देख सकत हो। ये भी गौठान है संगवारी हो, वो रहिस हे शमशान घाट, ये है गौठान। तो चारों तरफ जेन हवय पौधा लग चुके हे। ये हरे नर्सरी जैसी, हमन एला ब्लॉक कर दिए हन, ताकि जो गाय गरुआ मन हेवय वो अंदर आके पौधा मन ला नुकसान मत पहुंचाए। तो यहाँ पर अभी आप मन ला दिखत होही गड्ढा के खुदाई, अउ अभी के डेट में संगवारी हो वृक्षारोपण हो चुके हे। फिर इधर के एरिया ल देखव तो सिर्फ किनारे किनारे म जेन हे लगे हे, काबर कि ये तरफ जेन रही गाय गरुआ मन ह रहिथे, ऐसे करके। एकर काम कंप्लीट होए के बाद संगवारी हो, एक महिला मजदूर ला प्रतिदिन 204 रुपया के हिसाब से जेन हवय यहाँ पर निगरानी के रूप में काम करे बर, साफ सफाई करे बर लगाए जाही। ओखर अलावा जेन हे जितना वृक्षारोपण से आय अर्जित करना है, वो एक समूह ला जेन हे हमला देना है, ताकि वो मन आजीविका अपन चला सके। तो देखा, यहाँ पर जेन हवय, ये गौठान है। तो गौठान में भी बहुत से काम होथे महिला समूह के। तो एक जेन काम हवय इंखर मन के खाद बनाए के काम। तो खाद जेन हे कोन तरीका से बनथे, ये देखो, बड़े-बड़े टंकी जेन हे बनाए गए हे, ये भी शासन बना के ही दिए गए हवय, ताकि महिला मन जेन हे अपन जीविका के साधन जुटा सके। तो यहाँ पर पूरा गोबर ला जेन हे ला हे, वैसे आप मन ला कई ठो वीडियो में मैं दिखाए संगवारी हो, जहाँ भी जाता हूँ आप मन ला कुछ ना कुछ जानकारी देता हूँ महिला समूह के बारे में। तो देखो, ये खाद ह बनत हे करके मोला दिखावत हे, अउ ये खाद ला हमन ह पौधा मन के जड़ म भी डालबो, ताकि हमर पौधा मन ह जल्दी से तैयार होही। अभी तक सरपंच मन ह के कार्य योजना म बहुत सारा पौधा जेन हे पंचायत म लगाए गे रिहिस संगवारी हो। पहली बार मौका मिले हवय महिला समूह ला काम करे के। तो हमन ह कइसे काम करवाए हन, आप मन कमेंट करके जरूर बताहा। हमर से थोड़ा बहुत भूल चूक होए होही, हमन ह नइ किबो, लेकिन हमर दिल ह जेन आज बहुत खुशी हवय कि अइसन काम जेन हे आज हमन ह करके दिखा दिएन। तो संगवारी हो, तार खंभा लगे के बाद पूरा कंप्लीट जेन हवय होथे बोर्ड के काम ह, पौधा के काम ह, फिर पौधा के गिनती के अउ जाली अउ खंभा के जेन हे मूल्यांकन करे जाथे। तो वही मूल्यांकन जेन हे आज होइस हवय। साथ ही साथ जितना भी हमर मन के टारगेट म एरिया रहिस हे और वो सब ला जेन हे ये नागरिक पटल म जेन हे लिखाही। तो कौन तरीका से लिखाही, आप मन देखिए, पौधा कितना अच्छा हे। तो यहाँ पर पूरा जेन हवय लिखाई के काम ये भाई ह करत हे। ये है दूसरा पंचायत। पौधा मन के जेन हे देख रेख अगर होही संगवारी हो, तो एक साल में देखिए आप मन ह यहाँ के सुंदरता बहुत ही अच्छा रही। तो आज जेन हे बहुत खुशी मिलत हे, माता लक्ष्मी के कृपा जेन हे हमर ऊपर होए हे। अउ खुशी एखर बात हे संगवारी हो, देखो सूचना पटल में आप मन देख सकत हो कि वृक्षारोपण कार्य हो चुके हे अउ यहाँ के स्वीकृति राशि, सामग्री राशि, साथ ही साथ कौन एजेंसी, कार्य निर्माण एजेंसी, सुरभि क्लस्टर, जरहागांव, अध्यक्ष सचिव के नाम अउ एनआरएलएम सीएलएफ के द्वारा। तो मोर नाम अउ मोर अध्यक्ष के नाम आज जेन हवय हमर मन के नाम बोर्ड में लिखा गया, ये हमर लिए बहुत बड़ी बात है संगवारी हो। फिर यहाँ के पूरा ब्लॉक कर दिए हन और सुरक्षा के लिए थोड़ा कांटा वांटा भी दुआरी में डाल देथन। फिर आए हमारे तीसरा पंचायत, यहाँ पर भी कार्य पूर्ण हो चुके हेवय। तो ये यहाँ पर गलती करे हे गांव वाले मन संगवारी हो, थोड़ा से देख रेख के जरूरत रहिथे, लेकिन गांव में ऐसे माहौल हो जाथे कि कुछ चीज़ ल जेन हे नुकसान कर देथे। तो देखा, यहाँ पर पूरा ब्लॉक कर दिए रहे हैं, लेकिन ये मन ह जेन हवय गांव के ही आदमी मन ह ट्रैक्टर घुसा दिए हे, जाली ला काट दिए हे। तो कई कई अधिकारी मन ह अगर मोर वीडियो ला देखत होहव, तो आप मन ह देख के एखर ऊपर जरूर एक्शन लेहव अउ आके भी आप मन ह देख सकथव। मोर उद्देश्य यही है कि हमन जहाँ तक अच्छा काम करे हन, लेकिन गांव के कुछ आदमी मन ह जेन हे ए प्रकार के नुकसान पहुँचाथे, तो एला थोड़ा से हमन झीक देथन। अभी होही संगवारी हो, शाम कन के बेरा फिर आ गए हम यहाँ घर। बहुत ही अच्छा खुशी लगत हे। और अब हर हफ्ता जेन हे हमन ला फील्ड वर्क करके देखना है कि कैसे काम जेन हे होवत हे। ऐसे करके फिर शाम के खाना में बनात हँव मैं चना करेला आलू के सब्जी संगवारी हो। दिन भर अगर थके रहिबे, थोड़ा अच्छा खाना बना के खाबे, तभी अच्छा लगथे ना। वैसे मोला कोई चीज़ में जेन हवय, ढेर नहीं लगे संगवारी हो। खाना बनाओ, पूजा पाठ करो, चाहे वर्क करो, हर चीज़ में जेन हे मैं हमेशा आगे रहने के ही सोचथौं, ताकि हम अगर महिला मन ह आगे बढ़बोन, तभी ह जाके आज हमर नाम ह जेन हवय बोर्ड म स्वर्ण अक्षर से लिखाइस हे। ये सब जेन हे मोला बहुत खुशी मिलत हे कि मोर मेहनत जेन हे आज सफल हो गे। तो देखा, सब्जी जेन हे बन के तैयार हो चुके हे। तो चलो फिर निकाल देथौं मैं ह, है ना, करेला आलू की अउ चना के सब्जी जेन हवय बहुत ही अच्छा बने हे। अउ बाबू मन ह जो हे करेला के सब्जी ला नहीं खाय संगवारी हो, तो ओखर लिए भी दाल भी बनाए जाथे, है ना। सबके घर में छोटे छोटे लइका रहिथे अउ लइका मन के जेन हे हाल ही हे कि दाल बिना जेन हे खाना नहीं खावय। तो ये देखो, अउ अभी अभी जेन हे संगवारी हो गला बैठे कस लगत हे, काबर कि सुबह सुबह जेन हे स्नान हो जाथे मोर, पूजा पाठ करे के फिर जाय ल पड़ जाथे, एकर कारण। तो दाल चावल सब्जी जेन हे बन के तैयार हो चुके हे। फिर मैं हा यहाँ पर जेन हे मही ला भी बघार दिए हूँ, देखो तड़का लगा दिए हूँ, बढ़िया लगथे मही बघार के खाबे तेन ह। अउ छत्तीसगढ़ में तो बहुत ज़्यादा खाए जाथे संगवारी हो, साथ ही साथ दाल के संग म जेन हे अच्छा लगथे, है ना। तो ये देखो कितना अच्छा से, अउ तुरंत के मथे मही ला जब हमन ह बघार के खाथन तो ओकर स्वाद जेन हे बहुत अच्छा लगथे। तो चला फिर सबके लिए जेन हे मैं ह खाना निकाल देथव, परोस देथव संगवारी हो। ओखर बाद करहव घर के किचन के काम कंप्लीट, ताकि मैं सुबह के समय जेन हवय जल्दी काम कर सकूँ, जल्दी पूजा पाठ कर सकूँ, फिर से फील्ड में जा सकूँ अउ काम कर सकूँ। तो चलो आज की वीडियो यहीं तक ही संगवारी हो, अच्छा लगी तो प्लीज चैनल सब्सक्राइब, लाइक, शेयर करे ला झन।